भैया, आज कोरोना के दवाई छींचत हे का गा? हाँ, त का फुसका होही? हाँ, तो भैया, एक आध तनी झोंका ले रथे, इनका बाद में काम आ रथे। अबे, कुछ नहीं हो रहा। भैया। हाँ भाई। धर कांदा ला। अरे, बड़े भाई करते हैं। अरे कांदा ल जी। मैं तोर से बिहाव नहीं कर सकों, घर वाले मन मना करत हे। कोन कोन हे तोर घर में? एक झन डौका अउ दू झन लइका। No, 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 no. Assistant, sir को सिखाओ। जी सर। मोला माफ करो। कोन गाँव लाए हो एला? मोर से नहीं हो सके, मोला माफ करो। सर रुको सर, सर कहाँ जा रहे हो सर, रुको सर। अरे 30 रुपया में 4 किलो, 20 रुपया में 5 किलो, 5 किलो लेना, लेना तो कांदा ल खाओ। भैया, बॉयलर कुकरी के रेट एकदम कम हो गया हे गा। हाँ त, हाँ त सोचत हँव मैं बॉयलर कुकरी ला लेके ना पूरा खुला कर देथँव, तहन गर्मी में खाबो साले ला। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, 50 किलो मोला। का करत हस गोलू? भाई, राशिफल पढ़त हँव यार। राशिफल में लिखे हे यार, पत्नी से प्यार मिलही करके। लेकिन काकर पत्नी से मिलही, ये नहीं लिखे यार। चल बे। भाई के मला छोड़, होली आत हे अभी, होली का। हाँ बेटा, वो खोरी के बात मत कर, मोर जिंदगी में तो बर्बाद कर दिस। वो लड़की खोरी चुरी। ऐसे काय करत हस वो बने बने? बने बने। नहीं, माखुर तो नहीं धरे हो? नहीं। माखुर नहीं धरे? दे देना एको कानी। नहीं, नहीं। हाँ? नहीं, मत करो। नहीं, I love you कह दिस का रे? हाँ, उसने।